श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओ देवी खड्गमालामन्त्रणामावलिः ओ अस्य महामन्त्रस्य उपस्थेन्द्रियाधिष्ठायी वरुणादित्यऋषयः गायत्री छन्दः सात्विकाकारभट्टारिकपीठस्थितकामेश्वराङ्गनिलया महाकामेश्वरी श्रीललिताभट्टारिका देवता ऐम् बीजम् शक्तिः सौः कीलकम् श्रीललिताप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ऐम् अङ्गुष्टाभ्याम् नमः क्लीम् सज्जनीभ्याम् नमः सौः मध्यमाभ्याम् नमः ऐम् अनामिकाभ्याम् नमः क्लीम् कलिष्टिकाभ्याम् नमः सौः करतलकरपृष्ठाभ्यां नमः ऐम् हृदयाय नमः क्लीं शिरसे स्वाहा सौः शिखायै वषट् ऐम् कवचाय हुं क्लीं नेत्रत्रयाय वौषट् सौः अस्त्राय फटे भूर्भुवः सुवरो दीग्बन्धः ध्यानम् आरक्ताभाम् त्रिनेत्राम् अरुणिमवसनाम् रक्तताटङ्गरम्याम् हस्ताम् भोजैश्च पाशाङ्कुशमदन धनुःसायकाैर्विस्फुरन्ती वीनोत्तुङ्गवक्षोरुह बिलुडत्तारहारोज्ज्वलाङ्गी ध्यायेदम्बोरुहस्ताम् अरुणिमवसनाम् ईश्वरीम् ईश्वराणा लम् पृथिवी तत्त्वात्मिकानि श्रीलितान्विकानि ग्रन्थम् परिकल्पयामि हम् आकाशात्मिकायै श्रीलिताम्बिकायै पुष्पाणि समर्पयामि यम् वायुवात्मिकायै श्रीललिताम्बिकायै धूपमाज्ञापयामि रम् वह्ण्यात्मिकायै श्रीललिताम्बिकायै दीपम् दर्शयामि वम् अमृतात्मिकायै at श्रीललिताम्बिकायै अमृतम् महानैवेद्यम् निवेदयामि सम् सर्वात्मिकायै श्रीलिताम्बिकायै सर्वोपचारपूजान् समर्पयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दरविजयी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हृदयदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः शिरोदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः शिखादेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कवचदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः नेत्रदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अस्त्रदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः भगमालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः नित्यक्लिन्नायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः भैरुण्डायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः वन्धिवासिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महाबज्रेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः शिवदूत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्वरितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कुलसुन्दर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः नित्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः नीलपताकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः विजयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वमङ्गलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ज्वालामालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः चित्रायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महानित्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः परमेश्वर परमेश्वरपरमेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः मित्रेशमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः षष्ठीशमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः उड्डेशमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः चर्यानाथमयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लोपामुद्रामयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अगस्त्यमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लतापनमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः धर्माचार्यमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः मुक्तकेशीश्वरमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः दीपकलानाथमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः विष्णुदेवमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः प्रभाकरदेवमयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः तेजोदेवमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः मनोजदेवमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कल्याणदेवमयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रत्नदेवमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः वासुदेवमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः श्रीरामानन्दमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अणिमासिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लघिमासिद्धये नमः ॐ ऐं भीं श्रीं ऐं क्लीं सौः सिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशित्वसिद्धये नमः ॐ ऐं भ्रीं श्रीं ऐं क्लीं सौः मषित्वसिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः प्राकाम्यसिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः भुक्तिसिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः इच्छासिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः प्राप्तिसिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वकामसिद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ब्राम्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः माहेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कौमार्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः वैष्णव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः वाराह्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः माहेन्द्रियै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐ क्लीं सौः चामुण्डायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महालक्ष्म्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसंशोभिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वविद्राविण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्ववशङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वोन्मादिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वमहाङ्कुशायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वखेचर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वबीजायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वयोन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वत्रिखण्डायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः प्रकटयोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्ध्याकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अहङ्काराकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः शब्दाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः स्पर्शाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रूपाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसाकर्षिण्यै नमः ॐ ऐं भ्रीं श्रीं ऐं क्लीं सौः गन्धाकर्षिण्यै नमः ॐ ऐं भ्रीं श्रीं ऐं क्लीं सौः चित्ताकर्षिण्यै नमः ॐ ऐं भ्रीं श्रीं ऐं क्लीं सौः धैर्याकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः स्मृत्याकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः नामाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बीजाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः आत्माकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अमृताकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः शरीराकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वाशापरिपूरकचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं भ्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः गुप्तयोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गकुसुमायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गमेखलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गमदनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गमदनातुरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गरेखायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गवेगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गकुशायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अनङ्गमालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसंक्षोभनचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः गुप्ततरयोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसंशोभिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वविद्राविन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वाकर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वाह्लादिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वसौम्मोहिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वस्तम्भिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वजृम्भिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्ववशङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वरञ्जन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वोन्मारिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वार्थसाधिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसम्पत्तिपूर्णायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वमन्त्रमयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वद्वन्द्वक्षयङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सम्प्रदाययोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसिद्धिप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वसम्पत्प्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वप्रियङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वमङ्गलकारिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वकामप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वदुःखविमोचिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वमृत्युप्रशमन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐ क्लीं सौः सर्वविघ्ननिवारिण्यै नमः ॐ ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वाङ्गसुन्दर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसौभाग्यदायिन्यै नमः ॐ ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वार्थसाधकचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः कुलोद्दीर्णयोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वज्ञायै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वशक्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वैश्वर्यप्रदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वज्ञानमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वव्याधिविनाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः सर्वाधारस्वरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वपापहरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वानन्दमयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वरक्षास्वरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वेक्षितप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वरक्षाकरचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः निगर्भयोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः वसिं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः मोदिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः विमलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अरुणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः जयिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः पौरिङ्ग्यै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वलोगहरचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रहस्ययोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः वाणिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः िन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः पाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः अङ्कुशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महाकामेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महावज्रेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः महाभगवालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः महाश्रीसुन्दर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्री ऐं क्लीं सौः योगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः श्री श्री महाभट्टारिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः सर्वानन्दमयचक्रस्वामिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीम् ऐं क्लीं सौः परावररहस्ययोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुरेश्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुरवासिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुराश्रियै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुरमालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुरसिद्ध्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः त्रिपुराम्बायै नमः ॐ ऐं ्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महात्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः महामहाराज्ञ्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहाशक्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहागुप्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहाज्ञात्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहानन्दायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहास्पन्दायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहाशयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः महामहाश्रीचक्रनगरसाम्राज्ये नमो नमः महा।